के बनेले बा ई चित्र खड़ा हो जाए। बनैले बिया एके प्राइज मिले के चाही। ई अपन दहिना थंब पर कलर लगा के ई पीकॉक बनैले बिया। चाहे त रउआ एकर थंब चेक कर ली। सॉरी। तोहार नाम का है बेटा? काली। अरे ई का तहार हाथ त जलल बा। बेटा बाकी तहार हाथ जलल कैसे? गलती से जल गई। ऐसे तो ब्रश की जगह अंगूठा से पेंटिंग बनेलू। वेरी गुड। देखा बच्चा लोग, एक एक कहल जाला मेहनत। ना कोनो शिकायत ना सिकवा, खाली मेहनत, और मेहनत के फल हमेशा मीठा हो खेला। बेटा, you are really the good student and you deserve this prize. तू जाना ताड़ू के बाड़ू? तू कौने परिवार में जन्म लेले बाड़ू? विश्ववीर झा की बेटी हो तू। और एगो छोट के कला के कंपटीशन नहीं को जीत सका ताड़ू तू। फर्स्ट नहीं को आ सका तो मैं देखा ताड़ू एगो मामूली लड़की जेकर कोनो हैसियत नहीं के ऊ जीत गई। तू हमार नाक कटवा देलू। सब कैल धैल पर पानी फेर देलसी काली। आचार्य जी, रहुआ ई का कर रहल बानी? ई एगो छोटी गो लड़की बिया, हमनी के मान और अभिमान के बोझा ना उठा पाई। हमनी के गौरी बहुत होशियार बिया, है ना सोना? आज तक ही कोनो काम नहीं की गईले, थोड़ा मेहनत करी तब बहुत अच्छा मार्क्स लाई। तो फिर एकरा के मेहनत कैल सिखावा। कल
यज्ञपति समारोह में बहुत बड़ बड़ पंडित बड़ बड़ ज्ञानी आवे वाला बाड़न। हम चाहता नहीं हमार बेटी के ज्ञान देख के वो लोग दंग रह जाएं। ऐसे तू एक हनुमान चालीसा के पाठ सिखाइबू के और से तो हमरा कोनो उम्मीद ही नहीं खे। कल हमार बेटी के फर्स्ट आवे के ही होखी। ये प्रतियोगिता जीते के ही होखी। आचार्य जी, हम अपन बच्ची के जरूर सिखाए, लेकिन गौरी पर ए तरह से जीत के बाहर मत डाली रहुआ। दोनों बच्चा में तुलना मत करी रहुआ। दोनों के हमार खाली एक के बिटिया बिया। और हमार गौरी की तुलना केहू से नहीं खे। और तू ये बात कान खोल के सुन ला। एगो ये झा परिवार के राजकुमारी बाड़ी और दूसरे परिवार में ऐसे बाड़ी कहे कि हम तहरा से प्रेम करेला। गौरी, काबिल तारा गौरी, तू जा यहाँ से काली। हम तेरे से बात नहीं की कर रहा। गौरी, तू मत रोआ। हमके तो पता भी नहीं कि कैसे भइल, बाकी फिर भी हमरे गलती बा। सॉरी ना, हमके पता ना कैसे हो गई। गौरी सॉरी, प्लीज। सब तोरा वजह से भइल काली। तोरा वजह से हम फर्स्ट ना आईनी। तोरा वजह से हमके पापा से डांट भी पड़ल। सब तोरा वजह से भइल बा काली। गौरी प्लीज हमार बात तो सुना। तू जा यहाँ से ना। गौरी प्लीज, सॉरी, अब आज के बाद ऐसा ना करो। हम कहने ना, तू जा यहाँ से। गौरी सॉरी ना, गौरी ना, तू जा। गौरी, गौरी प्लीज सुना, गौरी। तू उड़े रहा काली। ए ब्यूटी, ऑन ड्यूटी। गौरी हमार बेटी ना हिया का। हम ओके हनुमान चालीसा नहीं के सिखा सकत। बिल्कुल सिखा सकत बानी। हम स्टूपिड दिखत बानी तहरा। फिर भी मंजरी दीदी के सेलेक्ट कइले, हमके रिजेक्ट कर देले। ई डार्लिंग जी के पूरा फोकस काहे नहीं किया रहल हमरा पर। हमके कुछ समझ में नहीं किया रहल, का करे। मैट जी, रउआ ना खाली एक ही रास्ता बचल बा। हमार गांव के औरत जे करेली का। हमार गांव के कुछ औरत बड़ा शातिर बाड़ी मैट जी, खास करके बूढ़ औरत। अरे हमनी के घर में भी तो एगो बूढ़ नौकरानी बिया। वो तो जरूर जानत होखी। अरे वो कुबड़ी जैसन दिमाग मत चाटा, बतावा का हा। वशीकरण।
मदारी जैसे नक के नचावेला ना, वैसे ही वशीकरण से औरत आदमी के नचा सकेले मैट जी। विश्ववीर के वशीकरण? ए कुबड़ी, ब्यूटी कहत रहे कि कुबड़ी औरत वशीकरण जाने ले और अपन पति के नाक जैसा नचावे ले। तू हो तो कुबड़ी बाड़ू, हैं? सच सच बतावा, ना तो जैसे गेट इन कैले रहनी ना वैसे ही गेट आउट भी कर दे। वशीकरण? हाँ, बता दा चुपचाप। यू नो और नो? नो जानत तबानी बहुरानी, बाकी का? अच्छा ठीक बा, हम प्लीज बोल देता नहीं। बता दा हमके अपन पति के वशीकरण करे के बा। ए हट। गौरी, बैग काहे भर रहल बाड़ू? हम घर छोड़ के जा रहल बानी। तोहरा तो बहुते खुशी होखी ना अगर हम घर छोड़ के जाई। तू तो क्लास में फर्स्ट भी आईबू, है ना काली? गौरी ना, ऐसा नहीं खे, हमसे आज एक बार गलती हो गई। देखा हमारा हाथ भी जलल बा, ऐसे हमसे गलती हो गई। आज के बाद हम एको गलती ना करब। गौरी बस तू प्लीज घर छोड़ के मत जा, प्लीज गौरी। गौरी हम प्रॉमिस करत बानी, आज के बाद तू ही जितबू, बस तू घर छोड़ के मत जा गौरी। प्लीज गौरी हमारी बात तो सुना तू। लेकिन काल पापा हमरा से कहले कि काल हमके विद्यापति समारोह में हनुमान चालीसा बोले के बा, और हमरा तो हनुमान चालीसा आइबे ना करेला। वो हम कर दे, और ये तो बतावे हम आयल रहनी हिया। कल तो ई बाना अपन ड्रेस के साथ पहन लिया, जिससे तहर मुंह छुप जाए, और फिर जब कंपटीशन स्टार्ट होगी तब हम एक पहन के स्टेज पे चल जाए और चालीसा गाते हैं। अगर स्टेज पे ना होके फिर भी तू ही होकबू गौरी, सच कहता नहीं। बड़का पापा तरह से फिर से अपन प्रिंसेस कहे लगी। लेकिन तू वहाँ जाइबू कैसे? वहाँ काल सभी जा रहल बड़े ना, हम मंजी माँ से कहब कि हमके भी जाए के बा, फिर हम वहाँ चल जाए। बाकी तो क्या हनुमान चालीसा आवेला? हनुमान चालीसा जिंगल बेल ना होखे, बहुते मुश्किल होखेला हनुमान चालीसा। हमके थोड़ा थोड़ा आवेला, हम मंजी माँ के बोलत सुन ले बानी। तो फिर सुनावा। जय जय हनुमान। चुप, तोरा के कुछ ना आवे काली। हम रात भर जाके सीख ले गौरी। ऐसे ना सर पे हाथ रख के कसम खा कि तू कल तक सीख लेबू। हम कसम खाता नहीं। और हमहू कसम खात बानी, अगर तू हमरा के ना जीतैलू तो हम तोरा से कबो बात ना करब और कबो तोहार मुंह ना देखब। गौरी हम प्रॉमिस करता नहीं, कल कोनो भी हाल में तू ही जीतबू। तो फिर हम सामान निकाल लेत बानी। कल तक हमके सब सीखे के होगी। राम जी रहुआ हमार मदद करब प्लीज। अरे डार्लिंग जी डांस करे के मन कर रहल बा। पागल बाड़ू का? अरे
डांस करे के मन कर रहल बा डार्लिंग जी। तू का कर रहल बाड़ू? आई डांस करे के मन कर रहल बा रुआ साथे। डांस? आई हम अरे डांस कैसे करके डांस? कैसे करके दिखाई, ऐसे करके दिखाई। ए डार्लिंग जी, आई हम रवा के स्टेप सिखाओ तनी। आई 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 अरे ऐसे ना अरे करेंगे। का धुन चढ़ाता तोरा? अरे अरे छोड़। टीवी पे ऐसे ना करल जाला। अरे, आई हम सिखा अरे, तनी। अरे, छोड़ो आई हमरा। ना। अरे हम सिखा रहल बानी, ऊपर से रवा सीखते नहीं की का? अरे आज बहुत थक गेल बानी हम। हमार सिर में दर्द हो रहल बा, जा तू यहाँ से। तो बोले के ना चाहिए कि सर में दर्द हो रहा बा, दबा देता नहीं। अरे डार्लिंग अरे जी। बाल काहे खींचा ताड़ू? अरे बाल ना, बाल कहाँ खींचनी है जी? देखी हाथ में एक को बाल बका नहीं खे। तू जा। ठीक बा, जब राउर मन नहीं के तो हम अकेले थोड़े ना नाच, हम तो रउआ साथे नाचे आइल बानी। अब सोच जाई जाता नहीं। कुबड़ी, ए कुबड़ी, कुबड़ी, बाप रे बाप, तू एकदम डराइए देलू हमरा के। ला अब तो हो जाए ना काम। एक बेर फिर सोच ला बहुरानी। अरे हमके ज्यादा मत सोचावा, हम सोच लेनी जौन सोचे के रहे। 5 गो बाल मंगले रहलू ना, उससे ज्यादा बाल लेके आई बानी। एक बार कोशिश करा, ठीक बा? श्री गुरु चरण सरोज रज। बोला का हो? कुछ तो नहीं किया सुना। अब हमके आगे सिखाई। जय हनुमान ज्ञान गुण सागर। बोला जय हनुमान ज्ञान गुण सागर। जय कपीस तिहु लोक उजागर। बोला जय जय कपीस तिहु लोक उजागर। राम दूत। बोला राम दूत। रामदूत। गौरी एक बार कर लेना सुना, हो गई। देखो तेरा याद हो रहल बा ना? बड़े मम्मा रउआ सुनाई, हम सुनत बानी। अच्छा ठीक बा, लेकिन सुती हम ठीक बा? ना सुता। जय हनुमान ज्ञान गुण सागर। हमके का जरूरत बा सीखे के? काली बिया ना, ओ सीखी। कर रहल बाड़ू? ई हम हई। हाँ त पहचान बतावल करा पुरोहित, अनजान के सगा ना है चाकू। एक रखा। ई का कर रहल बाड़ू? आए तू जानत बाड़ू ना तू यहाँ काहे आइल बाड़ू? हम जानत बानी कि हम यहाँ कौनो काम से आयल बानी।
और ई बात रवो बहुते अच्छा से जानत बानी। बस इहे काम खातिर बसीकरण के नाटक हमरा करे पड़ रहल बा। करा जे मन में आए वो करा, बाकी एगो बात मत भूलैया कि तोहार सब खेल में हम बराबर के हिस्सेदार बानी। ना तो भूलैया और ना ही हम तोरा के भुलाए दे। समझ गेलू ना? ए कुबड़ी, वसीकरण कैलू की ना? थोड़ा सबर करा बहुरानी। अरे इतना मेहनत करके तोहरा खातिर बाल लेके आईनी, अब बोला तारू की सबर करी? टेस्ट तो करे के पड़ी ना। उठी उठी। का भइल रहे रात के? समझला ना, झूठ मूठ के विधि देखा के माधुरी के भरोसा जीत लेनी। अब देखी हा कैसे सब झूठ साच में बदलत बानी। पर्दा के पीछे से वार होखित पुरोहित केहू जानिए ना पाई कि तीर के चलेलस और काहे चलेलस। बाल बाल बच गए नी। कुछ ना, देख रहल बानी। चले के नहीं खे? हाँ, जाए के बा। चलो बच्चन के बुलावा। बुलावे के तबा बुला रहल बानी। ए पूछी पाई, पूछी पाई कहाँ बाड़ू तू? मंजरे, मंजरे जी सबके साथ लेके चलो, बहुत देर हो गई बा, वहाँ बहुत काम बा। जी बुधिया, दही बूंदी के बोल दा जल्दी से विद्यापीठ पहुंच जाए। चलो चले कली कल ही ना जाए। यहाँ घर में कुबड़ी के साथ ही रहे। लेकिन कली काहे ना जाए आचार्य जी? हम एक आधार और अधिकार देले बानी, स्वीकार नहीं की देले, वरदान नहीं की देले। ये घर में ही रही। लेकिन आचार्य जी घर के नौकर तक जा रहल बाड़े, तो फिर कली काहे ना? कहे कि तू एक नौकर ना माने देबू और हम एक कबो परिवार के सदस्य ना माना। चलो सब लोग, छोट छोट बात पर बहस। मलकिनी रउआ चिंता मत करी, हम बिटिया के और घर के अच्छा से ख्याल रखब। जल्दी आवत बानी सुना। तो हमरा के प्रॉमिस कैले रहो कि तू सब कुछ ठीक कर देबू। तोरा हमरा साथे आवे के होखी। गौरी,
हमके सब कुछ याद बा, बस तू बड़का पापा के समझा दे। हम कैसे समझाइब? वो तो हमार बात भी ना सुनी है और हमरा से बहुते गुस्सा बाड़े हो। अगर हम समझाइब तो वो हमरा पर और चिल्लाई है। ऐसे हम नहीं समझा सकत काली। अब तू सोचा का करे के बा, हम नहीं जानत। ध्यान से सुना कुबड़ी, जौन घर में चूहिया भी है ना, वो घर से बाहर ना निकले के चाहे। जब ओकर हाथ जलल रहे तब वो ड्राइंग बना के हमार गौरी के गोल्डन स्टार छीन ले रहे। वैसे वहाँ जाके गाना मत गावे लगे। ऐसे ध्यान रखिए। ओके, घर में लॉक कर दो। ओके, निकले मत दी। ठीक बा। ठीक बा ना? अगर वो घर से निकलल ना, तू अभी कुबड़ी बाड़ू ना, तंगड़ी तोड़ के लंगड़ी बना दे। बुझलू? रखो फोन। राम जी, रवा हमके आइडिया दी। हम गौरी के खो नहीं की सकत। का भइल? जा ऊपर जाके खेला। नमस्कार। आज रवा सबके पता बना, आज हमारी बेटी परफॉर्म करे वाली भी है। अगर काली तो अपन प्रॉमिस तोड़ लू ना, तो हम तोरा से कबो बात ना करब। राम जी, प्लीज रउआ हमके एगो आइडिया दी ही ना। वहाँ गौरी कितना रो रहल हो कि हम ओकरा से प्रॉमिस कैले बानी कि हम ओके हारे ना देब। और रउआ तो पता बना, हम पूरा हनुमान चालीसा भी याद कर लेले बानी। प्लीज रउआ कुछ करी ना राम जी। अब हमके वहाँ के एड्रेस तो मिल गइल बा। हमके बस अब कुछ पैसा चाहिए। गुल्लक। गौरी, हम आ रहल बानी तारा पास। अरे, हमके लागत बा कि कुबड़ी आंटी हमरा के कमरा में बंद कर देले बाड़ी।
अगर वो रूम में आ गई तो हेलो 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 रिकॉर्ड होता। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तुहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। हाँ बोला। सबे हंस रहल बा ना विश्ववीर झा पर। अरे अभी तो विश्वा हंस रहल बा, एक बार कार्यक्रम शुरू तो होके दा। स्टेज पर तब विश्वा रोई और सब लोग हंसिए। दुई पाटन के बीच में सबूत रहा ना कोई। खबर करत रही हा। हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तुहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमत के संगी। विश्ववीर, तारा तब पता ना हो कि तू का कैला। बाकी हमके याद बा। हमके याद बा। एक एक पल याद बा।
अभी राज के खोले के समय नहीं खिलाई। एक बार देख आई वो लड़की के, माधुरी कहत रहे बहुत तेज भी आओ। गौरी हम आ रहल बानी। राम जी थैंक यू। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तुहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमत के संगी। कचुहिया खेल देखा देलस। गौरी ई मुँह काहे ढकले बाड़ू बेटा? इतना सुंदर चेहरा बा, काहे के ढकत बाड़ू? हमें पहन के जाइब। अरे काहे पहन के जेबू? इतना सुंदर चेहरा केहू के मिलेला का? एगो हमके मिलेल बा, एगो तहरा मिलेल बा, है ना? अच्छा, हनुमान चालीसा अच्छा से पढ़िया बेटा, ठीक बा? केहू से डरैया मत, है ना? ना डरेबू ना? हाँ, अच्छा से पढ़िया। हमार पूछी पाई खातिर इतना ताली बजी कि पुलिस बुलावे के पड़ी ताली बंद करवाए खातिर। अब एगो काम कर, तू यहीं रहा। हाँ, हमके पता बा हमरा ऊपर सबे हंसी, हमके तो कुछ अइबे ना करे और पापा हमके फिर से डांटी है। ये सब काली की वजह से होत बा। हम काली के कबो माफ ना करब। काली तो आ गई लो। गौरी अगर हम ना आते तू हमरा से कट्टी हो जेतू ना। हम तोहरा खातिर कुछो करब। अब सब ठीक हो जाई। अब पापा हमार हनुमान चालीसा सुन के बहुत ही खुश हो जाए हैं। ए गौरी, चलो बेटा, तहर नंबर आ गइल बा, आजा। अरे ऐसे का देख रहल बाड़ू बेटा, चला। हाँ, हम आवत बानी। गौरी अब तू जल्दी से अपन ड्रेस और हैट दे दा। ओह नो, उता मम्मा ले गईली। आप का करी? रउआ सबके सामने आचार्य विश्ववीर झा साहब के 5 वर्षीय पुत्री संपूर्ण हनुमान चालीसा के पाठ सुनाए। तलीन प्रस्तुत बा गौरी झा।
बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमत की संगी, कंचन वरन विराज सुवेसा, कानन कुंडन कुंचित केसा, हाथ वृज्य और वजा विराजी, कांधे नूंद जनेऊ साजी, शंकर सुमन केसरी नंदन। ये आवाज कली जैसन काहे लग रहा बा? लेकिन कली कैसे हो सकेले? हम हो ना। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम जय जय राम, मेरे दाता मेरे भगवान, सियावर राम जय जय राम। नमस्ते। हेलो, सब अनर्थ हो गई। ई गौरी तब पूरा हनुमान चालीसा ही पढ़ देले बिया। खत्म हो गई रामायण। और हम जौन महाभारत सोच ले रही ना, वो तो हमार मन में ही रह गई। अच्छा ठीक बा। हमार शेर आइल बा। जंग जीत के आइल बा। अरे वाह, ही गोल्ड मेडल तो जीत ही के रहे विश्ववीर झा के बेटी जौन बाड़ू। हाथ दापन। कली कहाँ बिया? दिखाई नहीं के दे रहा। मंजी माँ हम तो ये बानी, हम वो पीछे पप्पी के साथ खेलत रही। कली, तू इतना ठंडा में बाहर खेलत रहलू और स्वेटर काहे नहीं को पहन ले? और इतना पसीना काहे बा तारा चेहरे पर? काली, ई देखा हमके गोल्ड मेडल मिलल। चलो चल के खेलल जाओ। आज हम इतना खुश बानी कि हम कह नहीं की सकत कि कितना खुश बानी। और ये सब तोरा कारण भइल बा। ई वसीकरण काम करिए गईल। रउआ के खुश देख के हमके सब कुछ मिल गई आचार्य जी। आज तू जौन मंगबू तोरा के मिली। हाँ ठीक बा। तू तो एकदम कमाल के निकलू। अरे हम तो सोचत रही कि तू कुबड़ी हो, बदसूरत बाड़ू, लेकिन समझदार बाड़ू। हमार डार्लिंग जी के आखिर वसीकरण करिए देलू तू। चल ठीक बा, चलत बानी हम फेशियल करावे खाती। दिल खुश हो गई। अच्छा गईलू।
कुछ है पल के खुशी बा विश्ववीर, जितना खुश होके के बा होला। तोहार जेठी भाभी तो बेचारी कोशिश करत रह गई, पर हम हार माने वालन में से ना हैं। माटी कहे कुम्हार से। राम जी थैंक यू हमार मदद करे खातिर। अच्छा भेल काली कि तू वहाँ आ गई लो। अगर तू वहाँ पर्दे के पीछे से गाना ना गई तो ना तो पापा हमके फिर से डांटते। गौरी हमके तो वहाँ आवे के रहे, तेरा खातिर और बड़का पापा खातिर। ई बात बा, ओहे हम सोचनी कि गौरी के मुंह से कोयल कैसे फूट रहल बा। बहुते उड़ रहल बा। विश्ववीर झा बेटी के जीत के खुशी में अब ऐसन मुंह के बल गिरी कि धूल के स्वाद जान जाई। बेटी के आगे कुछ ना दिखाई देवे ना तहरा, न सच न झूठ, न सही न गलत। तोहार ऐसे कमजोरी के फायदा उठा के तो के तोहार औकात दिखाई हम वृंदा। सब क्या पर औकात दिख गए। और वैसे सोच भी कैसे ले लें वो लोग कि केहू विश्ववीर झा के बेटी से मुकाबला कर सकेला। अभी तो बस आवाज के रहे। काल देखिया तू मिथिला किड्स एनुअल इवेंट में हमार बेटी दौड़ में सबसे आगे रही। रघुआ बिल्कुल सही कह रहल बानी आचार्य जी। जौन भी बच्चा मेहनत करी ओके तो फर्स्ट आवे ही के बा। भले हो राउर खून होके चाहे केहू के भी। मंजरी तू फिर से बहस कर रहा बाड़ू, और वो बिना बात के। बल्कि हम तो तोहार तारीफ भी कर चुकल बानी। तोहार मन रखे खातिर कि भाई तोहार मेहनत रंग लाइल बा। गौरी हमार खून बाड़ी, ओके फर्स्ट अवही के रहे। देर ना तो सबेर। मंजरी खून खून हो खेला, और तू कोनो भेड़ के मेहनत कई के शेर ते बना ना सकत हड़ू। तू कमाल करेलो मंजरी। धूम धूम लका लका, धूम धूम लका लका, चाइनीज जापानीज चाइनीज बदतमीज सॉरी आई एम। चॉकलेट वाला दूध के पीही, जीते वाले के ज्यादा चॉकलेट वाला। माफ करिए हा बच्चा लोग, तो लोग की बात सुन लेनी हम गलती से। काली तू तो बहुत अच्छा बच्चा बाड़ू। तू इतना अच्छा गईलू कि गौरी की जिता देलू। अरे डेरा मत, हम केहू से कुछ ना कहा। अब देखा तू चद्दर बांध के खिड़की से उतर गईलू, हम केहू के बतैनी नाना का है ना। आगे से ऐसा कुछ करे के होगी तो हमके बता दिया, हम मदद कर देव ना। बाकी ये तो बतावा काल के रेस के बारे में का सोचले बड़ू। का
काली भी आना। बस पापा काली के ले जास, फिर देखब रवा काली कैसे जीता बिया हमरा ला। दौड़े में और गावे में फर्क होखेला बच्चिया। जहाँ काम आवे सुई, का करी तलवार, हैं? सभे के सामने कितना लोग होखी, छुप के गा त सकेलू, दौड़ थोड़े ना सकेलू। हम ही सोचत बानी कुछ उपाय। कहा ना, तहार इरादा तो बहुते अच्छा बा, मदद तो करे की पड़ी ना। अच्छा सुना, कैसन रहे? बहुत अच्छा। अब तू दोनों बच्चा के जब भी कोनो जरूरत होके हमरा से पूछ ले। हम खाली दिखे में खराब हई, दिल के थोड़े ना। हम क्या अपन दोस्त समझा, हैं? ठीक बा। ला दूध पिला। थैंक यू आंटी। थैंक यू काकी। विश्ववीर झा, अपन बेटी खातिर तू का गलत ना कैला और कबो अफसोस भी ना कैला। अब देखिया, ई गौरी ई तहार गुरूर एके ऐसन माटी में मिलाई कि तू बाकी के जिंदगी खाली अफसोस से करत रह जाइबा। अरे ई का कर रहल बारू? अगर विश्वा देख लस त कतना चिल्लाई तोरा पर। हम बोली, जंगल में नीला सियार चिल्लायल रहे तब्बे ना पता चलल रहे सबके ओकर असलियत। राउर बिस्वा जितना ज्यादा चिल्लाई उतने ज्यादा ओकर असलियत सभे के सामने आई, उतना अच्छा होगी। अगर वो गुस्सा में तोरा के घर से बाहर निकाल देलस तब का होगी? अरे बनल बनावल सब खेल बिगड़ जाई। वो ऐसा ही पगलाइल घूम रहल बा आजकल। का रही मारी को घाटो जो भृगु मारी लात। अरे का घटी और का बढ़ी बात के बात बा। अरे वो तोरा के घर से बाहर भी निकाल सकेला ना। हो सकेला? भगवान जी समझेला अपना आप के। क्रोध, अहंकार, मत्सर, ये सब तावेला होके बस अपने आपन के समझेला। बाकी तो केहू इंसान भी नहीं खे ओकराला। हमरा के कौन इंसान समझ लेला सु? हम तो ओकर अपने जैसन न रहनी। अपन लेखा रहा, आपन तो ना रहा ना। अब हम कहीं समय आ गई बा खबर भेजवावे के उनके। हमके निखे लगत के अभी समय आ गइल बा। ई माधुरी के बहलावे खातिर जब बसीकरण खेल रहल बानी न हम, ई पकड़ल जाई। अरे बकलोल औरत बिया, कब कहाँ बक दी, भरोसा बा। ऐसे हम कह रहल बानी, समय आ गइल बा, बोलावा भेज दी। बोली कौनो दिन जानकी निवास आवे के पड़ सकेला। सही कह रहल बाड़ू तू। हम ऐसा नहीं करब। रउआ से का छुपल बा राम जी? आशीर्वाद दी। जे सही बा ओकर जीत होखे और जे गलत बा ओके सुधार सकी।
अभी तक मिल्क प्रिपेयर ना भइल। बस वही तो कर रहल बानी। अरे हम तो कहता नहीं कि डोज बढ़ा दा। डार्लिंग जी तो अभियो मंजरी मंजरी कहत रहेले। कुछ करो समथिंग। सब होखी, हम बानी ना। ई वाला डोज तो कमाल करी। अरे हम तो ये कहता नहीं कि इफेक्ट दिखे के चाहिए, ना तो इनविजिबल होखी तो का फायदा, बुझलू। फायदा तो होखी माधुरी छा, बाकी तहरा ना हमके ये बसीकरण हम तहारला ना तो हमराला कर रहल बाड़ू। रउआ दूध में का मिलाइले बानी? अब दूध में केहू का मिलाई? बादाम, गरी, चिरौंजी, थोड़ा औषधि के पतई ह। माधुरी बहू कहले रही साहेब खातिर बनई ह। हम दे आवत बानी। रुका, ओह, आचार्य जी के मूड अभी बहुत ही अच्छा बा। काकी रवा के देखिए तो कहीं उनका मूड वापस खराब ना हो जाए। हम उनके दूध दे देते बानी। काम तो तलवार के करे के बा, वार जेकर भी हाथ से होखे। अच्छा बा, इल्जाम मंजरी के ऊपर जाए। अब राधे का साथ देवे वाली, ओकर फिक्र करे वाली अब राधे ही तो होखेला, ओकरो सजा मिले के चाहिए। अब हम कहीं गेहूं के साथ घूम तो सदियों से पिसात आइल बा। आचार्य जी, रउआ खातिर दूध माधुरी खास रउआ खातिर बनैले बिया। हाँ, अच्छा मंजरी, एगो काम करा, ऊपर से 50,000 रुपया लावा, हमके चाहिए। जी आचार्य जी। बस ये दूध पीला। जय गुप्ता जी। हाँ, और फाइल के काम हो गए बा, घरे से उठवा ले। नमस्कार। ये चला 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 ये चला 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 चला। दूर बकलोड़, ई तो दूध बिना पियले जा रहल बा। आचार्य जी, हम कितना बार कहले बानी मंजरी, तू पीछे से मत टोकल करा। हमरा से गलती हो गई, हम सोच भी ना कहीं। तो सोचल करा, हम सोची लेना। अरे हाँ हाँ, ई तदा। एक मिनट। अब का भाई? अरे ला, जल्दबाजी में हम सब कुछ भूलिए जाइला। आचार्य जी, अब माधुरी खास रउआ खातिर बनैले बाड़ी। अगर रउआ ना पियब ना, वो बेचारी के मन दुख जाए। अब में ऐसा का खास बा? पहले मुस्कुराए। मंजरी, अच्छा दादा ली।
खुश देखा अभी बहुत देर हो रहा बा। हम बच्चन के साथ जाता नहीं तो दूसरा गाड़ी से आ जाइए, ठीक बा? जी हम तो आ जाए, लेकिन रउआ गाड़ी मत चलाए। अब का भइल मंजरी, गाड़ी का है ना? काहे कि आज रउआ बहुत ज्यादा खुश बानी और गाड़ी चलावे खातिर एगो स्थिर मन के होकर बहुत जरूरी बा। तू कहल चाहताड़ू कि हमार बेटी के जौन दूसर जीत होके वाला बा ओकर खुशी में हम बहुत उत्सुक बानी। अगर हम गलत बानी तो हमरा के बताई। रउआ गलत कब होखेला? अच्छा हम जा रहल बानी, तू जल्दी से आ जाइए। हाँ चला बच्चा। एक अभी मत पता चले। मंजरी दीदी, अरे कब पहुंचब? हैं? लेट हो रहा बा। ट्रॉफी मिलने के बाद चलब का? चली चली। हाँ, ट्रॉफी तो मिली, बाकी बर्बादी के ओहो सभी के सामने। किस्मत से आपन मिले ले और जिनके मिले ले उनका कदर ना हो खेला। ऊ तो विश्वास से ज्यादा अंधविश्वास के चलेला से चलेला। समय आ गइल बा कि ऐसन लोग के ऐनक दिखावल जाए। कुछ गलती ऐसन हो खिला जिकर भरपाई ला एक जन्म भी कम बा। एकर भरपाई के बीड़ा केहू की तो उठावे के होखी। हम करब, ई काम हमरे करे के होखी। हम करब। माइक टेस्ट कर ला भैया। जी सर। हेलो ठीक बा। हेलो माइक टेस्ट। हेलो गौरी बेटा अच्छा से दौड़िया।
आजो तोरा के फर्स्ट आवे के बा। अच्छा सुना, आसपास लोग के मत देखिए, बिल्कुल अपन लक्ष्य पर ध्यान होके के चाहिए। पूरा ताकत लगा दिया, ठीक बा शोना? ऑल द बेस्ट, ऑल द बेस्ट, ऑल द बेस्ट। काली तू रेडी बाड़ू ना? हाँ गौरी, चला अभी उन्हें चलल जाओ। चला। कहाँ भाई? बैठी बैठी रहो, ठीक तो बनी ना? हाँ हम ठीक बानी। हम पानी लेके आवत बनी रहो खातिर। ना ना तू बैठा, हम ठीक बानी। पक्का ना? हाँ। अरे मंजरी दीदी, ये गौरी काहे नहीं के दिखाई दे रहा है? अरे हाँ, यहाँ तो रहे अभी। काली बेस्ट ऑफ लक। वो कुबड़ी काकी कितना अच्छा आइडिया देली ना, अब तो क्यों के पता भी ना चली। कितना अच्छा बड़ी ना कुबड़ी काकी। अब तू जा। एक मिनट, कुबड़ी काकी कहले रही ना कि क्रीम अपन मुंह पे लगा ली हा। विश्ववीर, आज तहार मुंह पे करिखा लगाई तहरे ही खून। 5 साल से सूतल नहीं खी हम। आज चैन आई हमके। आज रात जी भर के सूतब हम। जैसे तहार बहुते राज कुछ लोग नैखन जाने, वैसे तू हूँ बहुते सारा राज नहीं खजाना। तहरा ही नइखे पता कि काली गौरी का जगह लेके का कर रहल बिया। अरे तहरा तो इहो नइखे मालूम कि हम यहाँ का करे आइल बानी। है आज एगो रास्ता खोलिए जाए, तहरा पता चल जाई कि जौन बेटी खातिर तू दूसरा के जान के भी मोल ना कैला, ऊ बेटी के 2 कौड़ी के भी मोल नहीं खे। मिथिला किड्स स्पोर्ट्स इवेंट्स में रउआ सबके स्वागत बा। जौन बा 100 मीटर के रेस, एगो गौरवमयी स्पर्धा जेकरा में मिथिला के सब स्कूल के बच्चा लोग भाग लेले बाड़े। सब बच्चन से अनुरोध बा कि वो अपन अपन मार्क्स पे आ जाए। अरे मंजरी दीदी, ये पूछी पाई काहे नहीं के दिखाई दे रहा भाई? वो देखा वो रहल, वो लाल टी शर्ट वाली अपन गौरी भी है ना? अरे दीदी, 3 गो लड़की बिया लाल टी शर्ट में, ओमे कैसे खोजी हम अपन पूछी पाई के? नंबर पता बा? 34 नंबर है ना? वो देखा 34 नंबर गौरी वो रहल। अरे वाह, राम जी, हमरा काल के जैसन जिता दे। हमके गौरी और बड़का पापा के खुश करे के बा।
अरे पुची पाई घूम के काहे नहीं क्यों देख रहल? माधुरी परेशान मत करा, देखा ओके ओके करे दा कॉन्सेंट्रेट। अच्छा ठीक बा पुची पाई, ऑल द बेस्ट। Come on, Gauri! हम जाके मिल के चला होता चला जाओ, चला चला चला। चली चली। मैडम प्लीज रउआ लोग बैठ जाइए, ट्रैक पे जाइए, मना बा। अरे गौरी बिटिया जीत गए। हमार शेर। आचार्य जी, ए कुबड़ी, ये क्या करता रे? हाँ अरे मर गई नी। किल तो हम तहरा के करब, बुझलो ना? का पेलू डार्लिंग जी के भरल मैदान में वो फिट हो गई ले। ओपन ईयर एंड लिसन, अगर डार्लिंग जी के कुछ भइल ना तो अरे कुछ खराब ना होखी, ओहे होखी जरुआ चाहत बानी। राउर पति राउर बस में। अरे दूर बस में तो खुदे नहीं खन। कॉन्सेंसलेस, आर यू गेटिंग मी व्हाट आई एम ट्राइंग टू टेल यू? थोड़े देर में होश भी आ जाए। होश में तो आइए जाए, लेकिन होश में आयला के बाद का होखी वो हम नहीं ही बता सकत। आचार्य जी, शुक्र बा भगवान के, शुक्र बा रहुआ होश आ गई।
माधुरी, दही बूंदी, बच्चा लोग, आचार्य जी के होश आ गए। दही बूंदी, चाय ले आवा, गरम गरम चाय ले आवा। रहुआ पता बा सब लोग कितना घबरा गए रहे। डॉक्टर कहत बाड़े कि रहुआ स्ट्रेस ले रहल बानी। कौन चीज की चिंता कर रहल बानी रहुआ? हमके तो बताई ना। पता ना। अच्छा, संध्या समाचार आ गेल का? हाँ, इलिन जाए। न्यूज़पेपर दा पहले गौरी के तस्वीर छपल होखी। आचार्य विश्ववीर झा के बेटी और फोटो काली के। डॉक्टर की कहिया होश आ गई बा, कोनो दवाई देवे की बात जल्दी से दे दे। चल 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 बताता हूँ आपको। आचार्य जी, रहुआ खातिर दूध। रहुआ गाड़ी मत चलाए। अब कहा मंजरी, गाड़ी का है ना? काहे कि आज रहुआ बहुत ही ज्यादा खुश पानी और गाड़ी चलावे खातिर स्थिर मन के होकर बहुत ही जरूरी बा। सब लोग बाहर जा। मतलब सब लोग बाहर जा। तवार खाली ना गए। सिवाय मंजरी के। तो ये रहे तो हर चाल। तोरा से ऐसा घटियापन की उम्मीद ना रहे हमरा। बहुत ओछ हरकत के लिए बाड़ू तू। आचार्य जी, हमके कुछ समझ में नहीं आ रहा। रहुआ कहाँ कह रहा पानी? जान बूझ के कैलू तू ऐसा, ताकि तू साबित कर सका कि काली गौरी से बेहतर भी आ। आचार्य जी, हमरा के पीछे से रुक लू और हमरे के दूध पिले लू, ताकि हम बेहोश हो जाएं और तू अपनी गंदा हरकत के अंजाम दे सका। हाँ, तू काली के गौरी के जगह दौड़ैलू, ओके गौरी के हक दिलवैलू तू। आचार्य जी, एक को शब्द बोलू तो हमरा से खराब और केहू ना होखी। ये डार्लिंग जी इतना गुस्सा काहे कर रहल बड़े? बसीकरण के असर है। बसीकरण के असर है? बसीकरण के असर होखित ना तू हमारा पास होते। उहे ता मंजरी बहू से दूर जइहे तक केकरा पास जइहे। हमारा? अरे कुबड़ी, तू तो एकदम बेस्ट बाड़े। तोहरा तनिको ख्याल ना आइल कि तुम्हारी गंदा हरकत से हमार सेहत पर का असर पड़ सकेला। लेकिन तू काहे सोचबू तू? काहे कि तू खाली काली के बारे में सोचेलू। काली के नाम, काली के हक, काली के अधिकार। और जब प्रेम से हासिल ना भइल तो छल करके दिलवा देलू तू। आचार्य जी, हमार यकीन करी, हम ऐसे कुछ नहीं की गईले। तोहार यकीन करी? कौन बात के यकीन करी? अरे जे तू कैलू सब दिखाई दे रहा बा।
आज ही घर में हमार पहला जीत है और विश्ववीर के पहला हार। अब तो बस उ नीचे ही जाई। अपन बेटी के मुंह में जौन कान कैलसू ओकर फल तो भुगते के ही पड़ी। अब हम बोली रोबा पेड़ बबूल के तो आम कहाँ से हुई। ई तो पहला दौड़ रहे विश्ववीर। अब तो तहरा बहुत दौड़े के बा, बहुत हारे के बा।